ज्यापु समाज यलं खिं बाजं व खिं हुला प्याखंया तालिम ब्यूगु दु। बिहिबाः समापन ज्याझ्वः यानाः तालिम काःपिन्त दसिपौ लःल्हाःगु खः। चन्द्र महर्जन, निवर्तमान नायः एवं मानार्थ। सांस्कृतिक कवःया नायः मदन महर्जनया नायःसुइ जूगु ज्याझ्वलय् प्रतिनिधि सभाया दुजः प्रेम महर्जन, समाजया नायः तीर्थलाल महर्जन, द्वितीय न्वकूलिसें बौद्धिकलिसें सांस्कृतिक विभागया प्रमुख मोहन व्यञ्जनकार, ललित सांस्कृतिक समूहया निर्देशक हरिगोविन्द महर्जन लगायतं परम्परागत बाजंया तालिमया महत्वयात कयाः नवानादीगु खः। थ्व खिं बाजा स्यंबलय् गुरुपिन्सं थुलि मेहनत यानाः स्यंके झी रामकृष्ण गुरुं न्हिं न्हिं छन्हु हे तुते मयासें, थ्व अल्टरनेट नं मखु, छन्हु हे तुते मयासें स्यं थ्व खिं। जुन कि 40 त्वालय् नं गन छु सिकाय् थ्व खिं बाजा हे मदये धुंकल, व खिं थाइपिं गुरु हे मन्त धइगु नं चाहिँ नि व छगू त्वालं चाहिँ नि थन खबर वःगु का त। थ्व खिं गुरु छकः मिले यानाबी माली धकाः। थ्व खिं चाहिँ जिमिथाय् थाइपिं गुरुपिं हे मन्त धकाः। अथें तुं झी त्वाःत्वालं नं थ्व यक्व खिं बाजं लोप जुयाच्वंगु छेँय् च्वना। अले थ्व हे अनुसारं खबर वःगु जुयाः झीसं छलफल यानाः कवलय्, सांस्कृतिक, ललित सांस्कृतिक कवलय् छलफल यानाबलय् आः थ्व छगू बाजा तये माली थ्व। झीगु पुलांगु थ्व एकदमै मदय्कं मगाःगु थ्व खिं बाजा। झी बाजा यक्व दु, उकी मध्ये नं थ्व खिं बाजा छगू नं अति हे महत्व खः। थ्व धाये धुंकल कि थ्व खिं आवाज न्यनेबलय् एकदमै मधुर बांलाः। छिकपिन्सं स्वयादिसँ, खिं थाइबलय् खिं ला झीसं चाहिँ नि भौतिक रूपं खने दइ, तर खिंया आवाज गु झीसं न्यनी नि, व ला खने दइ मखु नि। छगू अन थानागु आवाजत झीगु न्हाय्पनय् थ्यंक वइबलय् धाइबलय् अकेया छगू चाहिँ नि रस गु वइगु खः, थुकिं चाहिँ नि धुन वइगु खः, व धुनं चाहिँ झीगु मनत गुलि आनन्द बीगु खः। अथेंसिनं बासनी ले झी चाहिँ नि हुला प्याखंया चाहिँ नि गु दृश्य खः, व दृश्यं बीगु भावुक भावना, ले व भावुक खँयात कयाः झीसं गुलि बीगु खः, तसकं महत्त्वपूर्ण खँ धकाः इपिं खँ थुइकबलय् इपिं तसकं हे महत्त्व जाःगु थःपति अमूर्त संस्कृतियात जगेर्ना यायेगु, अभिलेखीकरण यायेगु धकाः खँ न्हाचः मोहनजीं धयादीगु दु नि। थःथःगु चिजत चाहिँ तनावपति चिजत अभिलेखीकरण मजुल धकाः धाःसा, थ्व ला गभर्नमेन्टं यायेमाल, आःया अवस्था सरकारं यायेमाल, थुइत कानुन ऐनय् जुने दुथ्याके माल धकाः इपिं खँ चाहिँ झीसं तयु जुया। जिं भचा हाकनं छु धाःसा झीगु थौं ज्यापु समाजय् गुलि नं क्यनाच्वंपति खँयात कयाः, झीगु छु इतिहासय् न्हापांनिसें झीसं हुला वयाच्वना प्याखंत, दावा भजन, खिं भजन, नाम संगीति, नाप जिं थथे संसदय् नवायेबलय् नं थ्व हे चिज धायेगु का। गुबलें दावा भजन, खिं भजन, खिं बाजा, बाँसुरी बाजा धकाः थथे हे नवायेगु। थ्व चाहिँ नि झीगु चाहिँ नि राष्ट्रिय लेभलय् चाहिँ नि छगू संघीय संसदय् दुने नं चाहिँ नि झीगु खँ तयेगु थासय् चाहिँ नि झीपिं दु। अय्‌जूगुलिं चाहिँ नि छिकपिन्सं ध्यान कयादीमाः, थ्व खँय् छुं नं खँय् चाहिँ नि अजाःगु खँय् चाहिँ झीसं कानुनी रूपं नं चाहिँ व्यवस्था यानाः लागि चाहिँ नि तिबः छिकपिनिगु जुल धकाः धाःसा जिं थ्व खँयात न्ह्याबलें आवाज तयातयागु दु। छिकपिन्त न्ह्यःने क्वचां बियाच्वना। थौं तसकं ऐतिहासिक ज्यापु समाजं स्यंगु बाजा मध्ये विभिन्न थीथी बाजा मध्ये थौं तसकं हे बांलाःगु, अतिकं हे जयमल झीगु गु खिं बाजा। थ्व खिं बाजाया गु खः निगू पटकया प्रयास हे थ्व पटकय् उलिमछि मनूत चाहिँ स्यनेत चाहिँ झीपिं ताःलाःपिं। र झी गु खः अनुपम गुरु लगायत चाहिँ मतलब गु स्यनापिं झीपिं किजापिं, काय्‌चापिं सकसित नं ज्यापु समाजपाखें छिकपिन्त बधाई व शुभकामना बियाच्वना। थ्वयां नं अझ प्रगति याये फयेमा। धाःसा खिंया ला लाखय् प्याखं नं दु, खिंलय् प्वः प्याखं धइगु नं दु, खिंलय् झीगु थःगु ज्यापुनि प्याखं अलग हे दु। धाःसा थ्व नं छगू ला क्लासिकल हे खः थ्व, शास्त्रीय नं आधार खः। अथे जुयाः झीसं मस्यनाच्वंगु खः धकाः। आः थुके झीसं उजागर यायेमाःगु, थुइकेमाःगु, थुके महत्त्व छु ले धइगु झीसं थुइकेमाःगु। आः थ्व गुबलय् सुरु जू धइगु नं इतिहास थुइकेमाः झीसं। झीसं अध्ययन यानाः स्वइबलय् छुं नं मखुसां लय्‌लय् छगू चाहिँ शिलापत्र दु का, लय्‌लय्। झी लिच्छविकालीनया इतिहास का व चाहिँ। जुजु मानदेव व अंशुवर्मनया टाइमय् छगू शिलापत्र तयार दु का अन। अबलय् झी थन च्वंपिं बस्तीतय्‌त, बस्तीपिं झी नेवाःतय्‌गु छगू आदिवासीतय्‌गु चाहिँ गुथि गाना व थ्व संस्कार संस्कृति म्वाकेमाः धकाः चाहिँ उकित छुट्टै झीसं चाहिँ व स्रोत चाहिँ तयाः यानादीगु आः नं व शिलापत्र दनि का। धाःसा उलि पुलांगु झीगु संस्कृति लिसे स्वापू दुगु थ्व बाजा। धाःसा छुं नं मखुसां नं लिच्छवि काल धाःसा झन्डै झन्डै 1700 1800 वर्ष ला ज्वरे जूगु जुल। अथे तुं सांस्कृतिक कवःपाखें इलय् ब्यलय् यानाच्वनागु झ्वलय् झीसं धिमे प्रशिक्षण ज्याझ्वः वंगु वर्षय् 200 जना तक नं झीसं चाहिँ प्रशिक्षण बीत ताःलाःगु। व हे झ्वलय् चाहिँ नि प्रशिक्षार्थी मेमेगु त्वाःत्वालं चाहिँ नि नायः जुपिनिगु, नायःजुपिनिगु चाहिँ नि सल्लाह सुझाव कथं झीसं ध्यमे बाजा चाहिँ नि झीसं 100 वर्ष, 150 वर्ष तक झीपिं चाहिँ नि सक्षम जुइ धुंकल। थ्व मौलिक बाजा झीसं चाहिँ नि ध्यमे बाजा लोपन जुइ मखुत, छाय्धाःसा व इलय् झी चिचिधिपिं मस्त नं सय्कः वःगु जूगु कारणं चाहिँ नि थ्व एकदमै चाहिँ नि च्वछाये बहःगु ज्या जू। नापनापं झीसं आः त्वाःत्वालय् लोप जुइत सनाच्वंगु झीगु दाफा भजनत जू, दाफा भजन झीसं त्वाःत्वालय् याये मफया वये धुंगु इलय् ई जुइ धुंगु खत। थ्व खिं थाइपिं मदयाः नं एकदम समस्या जुइ धुंगु कयाः चाहिँ नि त्वालय् नायःजुपिन्सं चाहिँ नि सल्लाह कथं छिमिसं चाहिँ नि सांस्कृतिक कवः याःगु ज्या तसकं बांलाः, तर चाहिँ नि थ्व खिं बाजा छगू नं चाहिँ नि स्यनाबिल धाःसा छिमित चाहिँ नि तसकं बांलाइगु खः, याःसा ज्यू धइगु चाहिँ नि सल्लाह वःगु कथं सांस्कृतिक कवः च्वनाः झीसं यायेमाः। थ्व अन्तिम खः, थ्व कार्यकाल झीगु लास्ट लास्टय् खःसां तले झीसं थ्व माःगु चाहिँ नि मौलिक खिं बाजं छगू झीसं प्रशिक्षण याना वनेमाली धइगु चाहिँ नि सल्लाह कथं चाहिँ नि झीसं वंगु 2081 साल फागुन 20 गतेनिसें झीसं ज्याझ्वः थ्व न्ह्याकेगु जुल। थौंकन्हय्‌या फागुननिसें न्ह्याःगु तालिमय् 40म्ह सियां ब्वति काःगु खः।